बाबूजी लागत एकदम रख के चल गई। मामी ये का करतलू एकदम घर गेलम का अरे बाप रे काम कर मर जाते नहीं काम कर मर जाना जे एगो बाबूजी बैंक कितना करम हो खेत खदारी देखे के बा वहाँ पर से लहाना चलावा हई हऊ सब वहीं के देखा तनी तनी से उनकर मदद कर दी घास काट दे तनी गरू के खिया एक बच्चे कोहे हमरा लगावे ना मेला घासिया कम से कम हजार रख बाबूजी लागत एकदम रख के चल गई। मामी ये का करतलू एकदम घर गेलम का आय कब आइल नी जोगा ए तू घास काटतलू हमरा कहल तू हम धारा न दल रहती आई ना धरा दे अरे मर दे कहीं के मामी चलो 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 लाज नहीं के लागत तेरा और मामी हो हम आवतन घास काटे रोरा काटी तब जाए तो कहां से चला नहीं रोरा रहनी हो ना हेनिया घूमत न रहनी है केनिया हेनिया तेरा घर से आवतनी हां अच्छा ना देखलू है घरवा से बहरिया निकललू है ना बैठी तू चललू है ना कि तोहर पहिलावा न छन छन बाजत रहू एयो को पायल बार और किन के दे नहीं के देले आय कौन कहि के मामी लागत लागन ना त कुछ ला के देले बा सुनो जान तलू बहुत स्मार्ट लागत कम दिन खराब लागी ना जैसे कहत नहीं रोगा तू तो बोले लू ना एकदम हमार दिल एकदम खुश रह एकदम कोयलर के बोली नियर बोले लू अच्छा ये तो बुझाते बा कब कहां से चलना हीरो घर से घर से चलनी हम कहनी है ना कि चलो आ मामी से भेंट हो जाई तो मामी के बाकी तू इतना बढ़िया से बोले लू ना कि हमारा एकदम दिल एकदम खुश हो जाला अब बाकी गवना लू के ना कुछ बोलते रहलू बाकी ये घर के जन कैसे भइने से बोललू ना बहुत हम खुश रहेनी एगो भगिना में तो ध्यान ना देव हां बहुत सुंदर लागत पड़े अच्छा अब मामी के हाथ सब कोई ठीक बा ना तार हाथ हो ना खूब बढ़िया बा सब कोई कैसन बा घर में सब कोई खूब बढ़िया ना बा रौरा हम तो कबो तनी ठीक कम शराब पूरा पीही शराब देखो शराब का खैनी शराब बताई तनी कम करी अभी उम्र का होता बताई तो अभी जान तलू आदमी कहला ना का उम्र बचपन के उम्र रहल के मन में खेल कूदत रहनी है अब तनी जान तलू अब हमरो मन न करे लागेला बाकी अब तू मामी बालू का हमरा के तनी की सहारा ना कर सकेलू ठीक है रे का कुछ कहत नहीं एकदम बदमाश हो अरे हमर मामी तो खुश वाली है और तेरी माजा ले ली बाबी ना मम्मी हाय ठीक है बा हमर घसिया का ले कर और गपशप करे के मम्मी जान तलू हां तू तनी लगावे लू ना के बहुत और स्मार्ट लागी आहा तर कौन कहीं के रे भगिना लगम तो कुछ ला के देनी हमरा ई कौन चीज से बनेला तू रे जानत नहीं बाजार में पता कर लेम जैसे लागत राउर मेहरी आई ना तब पता चली के का लगाए के दी का करी एकदम परेशान हो जिम समझ हम तो और मामा जी ऐसे रो हमरा से परेशान हो जी ना हां हां के हई घोटा के जाए त के तू मामी बालू के जोन हम पूछम त तू बताई ह हां ठीक बात का कहलन के ना बताई आ बताइबो ई बताव के मामी बालू ई बताव के नीचे के सामान किने के रही हमरा संगे चल चल बुना मलकाइन के हमार बियाह होई के ओ ये आखिर शर्म नहीं लागत रो रा नीचे के मलकाइन के सामान आखिर मामी बालू के का एगो भगिना बानी के ई बता देखो मामा में आधा होखेला मामी में फूल होखेला बदमाश यहाँ के शर्म नहीं के आगे मामी के तो हक भइने के तो फूल होखेला हां ठीक है बा हां आ रुक जाई रोरा उतार के लाई पहले कोनी तब बताई रोरा के हां आखिर भगिना से काला जाए के बा कहम ना एक दिन कहत ही ना यहाँ गे के हमर कनेवा उतारी तो तू किन दे बने नीचे के शर्म नहीं लागत रे बोले में आखिर हम भइने बानी के ताकि तू आर भइने बानी के हम तोहरे से न पूछम हमार तब छोट बानी आखिर बियाह शादी हो की के ना हमारा से राउरो बाबा जी पूछे जाएगा तू बताइबू ना हमारा के राउरो बाबा जी पूछे जाएगा ना रुपये के बारे में मामा तो हमरा से भेटइबे ना कइना मामा तो हम तो छोट रहनी के हम का जानते नहीं अब तो बड़ भइनी आइलू तबे ना तारा के चिन्हनी के बहुत हमर मामी खुश बाली स्मार्ट लागत ली आखिर हमरो बियाह हो के ना आई जोन चीज से पूछम के चल के तनी सामान किनवा देबू तनी बढ़िया से ना वाह बड़ा ठीक सोच विचार लिखाइल बनी रो ना अच्छा ये बताएं काम धाम कुछ करो तनी कि खाली ऐसी लफो के दार घूमत तनी देखो काम धाम कहाँ बा तू ही न बतैबू आ तू ही हमरा के काम दे दे तू के कितना बढ़िया हो जाई एक काम करी ना हमरा घर में रही ठीक बा और मामा जी हइए निखी
जोन काम बरोबर करत रहम आ ना तो ऐसे से जानते नहीं कोन डिप्टी धाली हमरा घर में रही जाए तो देखो मामा नहीं खा ना कि आखिर तो हर काम तू कहते बोलू के नहीं मामा के काम कर दिया कि जौन कहबू तौन हम कर देही ठीक बात है आ जब कहबू तब कर देम अच्छा ए मामी तनी खड़ा होके तनी त धर और ये को दो ना हम खड़ा कराई ओइसन मामा होगी से ना बात बानी करी पैर में दर्द करता ही लेकिन कहते चली तनी दर्द टांग ली पैरावा में टांग हो के पड़ी ना तन घासिया कटा दी तो ठीक ना रही जी के देखो तई काट देही हाथ से काट दी हैं उल्टे पैदा भरी का ये मामी ई तो पार चापा कॉल में तो छाटिए नहीं खे के कहां से छाटी कटाई हे भगवान लिख लोड़ा चली चली छोदी चला दे ठीक बा चलो तब तो चली घर में चलो चलो कुछ खा ले ठीक बा चलो